नींद आवे नी। अने का पराई भोम में परो जावे। अरे। तो एक दिन नींद आवे नी। और या पतिव्रता लुगाई वे। अरे। अने उणरो घरो धणी बिसुड़ जावे। खमा। तो उण लुगाई ने रात रो नींद आवे नी। अने या माथे कर्जो घणो वे। हाँ। अने घरे मोंगीलाल घणा आवता वे। हाँ। उण मिनख ने नींद आवे कोनी। हाची बात। हाची छे। हाची कटे पाछा देवण नी नीत वे तो नी तो नी हूतो भलो ही फरफड़ाट खोंचे। अरे महाराज। या खने घणो धंधो वे। अरे। उण मिनख ने नींद आवे नी। और या घर में बेटी वे मोटी। खमा। अने बाप री सामर्थ्य नी वे उण बेटी ने परणावण नी। अरे। उण बाप ने रात रो नींद आवे नी। और या सूर्य अस्त रो टाइम वे, दिन बधवा रो टाइम वे। खमा। अने जिके रे घर में भोजन नी बणतो वे। अरे। तो भूखों ने नींद आवे नी। कई कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धर्या, भोम पराई होच रे बाला बीसरिया। अरे। अरे बहू रणो बहू धंधार्थी मोटी धी घरां। अरे। अरे सांझ पड़े कुणी नी सड़े, नींद फिटी कोई नव जणो। नव जणो। अरे महाराज। तो महाराज नींद आई कोनी, महाराज होया बैठा। अरे। बाळू रेत रा ढिगला किया। खमा। डीगा डीगा। हाँ, मोटा मोटा। कुंटल कुंटल। हाँ। अने खने जल रो कमंडलो। अरे। मंत्र बोल नी जल रो छिड़काव करियो। अरे। तीन हीरा पन्नो रा ढिगला। खमा। रेत हूँ खपिया ने। हाँ। अने अड़नो दिन उगण रो टाइम, महाराज आडा होया, महाराज ने काया एड़ो ना आई री नींद। सेले री नींद खुली। अरे। अने ए पाड़े पळपळाट करता हीरा पन्ना रा ढिगला देखिया। अरे। सेले जान महाराज रो बूकियो पकड़ियो। खमा। के बापजी थोड़ा बैठा हो। ओ। महाराज के रे हमें हूतो हूँ, थोड़ी देर हुआ दे। हाँ। के थे हूता हूता ही आंखों तो खोलो। खोलो। गुरु महाराज आंखों खोली के बेटा ए तो हीरा पन्नो रा ढिगला है। ढिगला है। सेलो के बापजी मारी के आंखों फूटोड़ी? हाँ, हेंग दिखे। मने दीहे हीरा पन्नो रा ढिगला। हाँ। पण अपणे गुरु सेले रे अठे लड़ाई होई बात। होई। महाराज फड़ाक होया बैठा। खमा। गुरु महाराज के बेटा लड़ाई कां हारू होई? हाँ। के लड़ाई जो होई बापजी, एक धन रो ढिगलो है थोरे। थोरे। एक धन रो ढिगलो मारे। हाँ। अन तीजोड़े धन रे ढिगला रू मारे बाप सोंग गुरु सेले रे होई दोंतिया बापजी। हाँ। गुरु महाराज के बेटा लड़ो कां हारू? अरे। तो एक धन रो ढिगलो थारे। अन एक मारे। मारे। अन तीजोड़ो? हाँ। के तीजोड़ो रोटो खादो जो के रे। अरे। सेलो के बापजी मारे बाप सोंग रोटो मैं खादो। खायो है। महाराज कन सुटियो 3.5 फुट लंबो। हाँ। तीन ऊबे मोर वाला। अरे। गुरु रे प्रति तो भाव सही है। अरे। अगर दुनिया में संत ही नहीं वेता, खमा। तो वो संसार जल नष्ट हो जातो। अरे। इण वास्ते महात्मा लिखियो है। खमा। केवे कि कै तो तिल कोरा भला, कै लीजे तेल कढ़ाय। कढ़ाय। ऐ कै तो तिल कोरा भला, कै लीजे तेल कढ़ाय। अरे। अरे अधविसली कूलर बुरी हेली, दोय दीन से जाय। जाय। अरे मारी मरम रू साधु नहीं मिल्यो हेली, किण आगे करूं पुकार। फिर के सांटे सूं गुड़ उपजे, गुड़ से शक्कर होय। होय। ऐ सांटे सूं गुड़ उपजे, गुड़ से शक्कर होय। अरे। अरे खांड पलट मिश्री भई हेली, पछे रतियन धागा होय। होय। अरे मारी मरम रो साधु नहीं मिले हेली, किण आगे करूं पुकार। दव लागो बेली बळी। अरे। अन होयो है बीज रो नाश। नाश। ज्ञान रूपी अगर दव लाग जावे, अरे। ज्ञान रूपी अग्नि लाग जावे, तो अज्ञान है वो बळ नष्ट हो जावे। अरे। क्योंकि महापुरुष लिख्यो है, खमा। जके मिनख रे मों सद्बुद्धि।